बोली प्रेम से राजा रामचंद्र भगवान की जय। लगल लखन लाल की जय। प्रेम से एक बार बोली दाय भैया लो आज के समैया याद सकती भवानी मैया और प्रेम से एक बार बोली अपने अपने बाबू मैया की जय हो, अपने अपने गुरु गोसैया की जय हो, गांव के काली मैया की जय हो, संग संग धरती मैया की जय हो, उनको संग गंगा जी महारानी मैया की जय हो। आर्य ब्रह्मा से एक बार बोलो संगतिया पार्वती मैया कृष्ण कंधैया पठवा हनुमान गौर करी जा गोस्वामी तुलसीदास बाबा मानस के रचना करनी जा देखिए कुछ दर्शावत नहीं जा वर्णन नाम अर्थ संज्ञा नाम रस नाम छंद साम पी नाम चौकर दारो बंदे बने बिना गोस्वामी तुलसीदास बाबा और दर्शवनी सिया राम में सब जग जानी प्रभु प्रणाम जोरी जो उहे गोस्वामी तुलसीदास बाबा और दर्शवनी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना जहाँ घुमती तहाँ विपत्ति निधाना की जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना ए मालिक कहे के मतलब ई बा कि जौना परिवार में जौना समाज में चाहे जौना ग्राम में यदि सुमति बा ओइ जे सब कुछ बा जहाँ सुमति बा ओइ जे भगवान का आगमन होला आ जहाँ कुमति बा हो जा का होला ओइ जा बुझी जे दशानन रावण वाली बात बा निमन बात रो समझाई बाउर लागी तो बाउर लागी निमन बात कहे कि ए बेया जी होय रहिया छोड़ दी होय दहिना वाला पकड़ के चल जाई तो गोपालपुर चौकपुर चल जाए तो बेया जी कोई की नतिया पियला खैला रे हेलो जी हां जी भाई छोरी हमने के का करे के बा सनातन धर्म में पूजा पाठ छोटा होके बड़ा होके सर्वप्रथम गजानन गणेश भगवान के दरबार में हाजिरी लगावता पहले की बाबा जय गणेश गजाना गणपति गिर जाना हाथ जोड़िले पाँव पड़िले बाबा की करत बनी अभिनंदन बबुआ तब लड़का वो दरबार में हाजिरी लगावता कौना दरबार में जौना दरबार की कृपा से जग संसार का नैया चल जाए चलेला केहू गावता केहू गुनगुनावता लड़का कहले की मां हंस पर सवार भंडार है विद्या के जाने ला जहान रउरा है बार ज्ञानी होई के लाचार रउरा द्वार हम आइल बनी और जी हमार सुनी सार दे भवानी कि नैया माझधार से किनार पर माई हो टूट
लिखलन चंदेश्वर जी महान जिनका जिनका जानो सजान में यादो टुन टुन निपटा गवार साथ माई हो हनुमान जी के गोर लागत बोल की बाबा श्री गुरु चरण सरो निज मन मुकुर सुधा वरण रघुवर विमल जस जो दायक फल ये सुब्रन ये वंदना स्तुति गुहार पुकार चिरौरी की है ओरिजिनल सुब्रन वंदना ये है मालिक जी हमने के बैठ के गोर लागले बनी अब हमने का वंदना सुब्रन में कुछ गाई ले कुछ बजाई ले तेरो वाला लोगन के मनोरंजन करे 2 रुपया कमाए खातिर सच्चाई है बाबू बना रहा बाबूआ नचनिया यदि तैयारी हो गइल होखे तो स्टेज पर चले वाला काम बा गाड़ी छोड़ दे समय जोन बारे 12 पार हो गइल अब तू पूजा पाठ कइए ल है देखे बेकारी नहीं हमरा कहे से पहले काम उम्र पर अच्छा लगा है देखिए तो इतना सुंदर लय सुब्रन वंदना की शुरुआत है बुढ़ पुरनिया के मुखार में से सुननी बचपन के याद ताजा कर देले है हमरा लैया सुन बुझाइल की आहि देवी मैया राउर चरण में एगो भक्त जन बारे एगो बूढ़ भक्त अपना बूढ़ी से पिटा गेल बिलख के रोवता बिलख के रोवता भक्त कहली के माई जल्दी आई इनकर लैया का रहल है मास्टर साहब का अरे इनकर लैया के अपन लैया में ढोकी कि दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार ना करे हम कोई के शंकर बाबू काहे रवा हाथ ना बिलख बिलख करे लय में कहता नहीं लेकिन मत कह बाबू आज हमरा ताह व्यवस्था हमार बुढ़िया कह देले बा हमरा कुछ कह ही में लाज लगत बचपन के प्यार याद आ गइल है उम्र 55 आ दिल 55 आप रवा सारा छानी पक बार उड़ गइल वो तो लड़का सा घूर तप गइल हवन से मदन भाई के फेर में कहे लगे आई हमने के देखी उम्र लायक लो एगो हमने के हिंदी सॉन्ग हमनियो के देखाइब एगो लड़का एगो लड़की की बात होता है का कहता हो का साथिया नहीं जाना मुझे जीना लगे कितना सुंदर मौसम बा जी कितना सुंदर मौसम बा हई हवा के अंगू अरे 80,000 के एसी लगा दी जी वो फेल बा लड़का कहता का अरे मौसम है सुहाना मुझे जीना लगे साथिया नहीं जाना मुझे जीना ये कहे के बा दिल देता है रोई रोई दुहाई किसी से दिल के बाल
लैया के सहारा लेके भक्त के दरबार में हाजिरी लगाता संगीत का मालकिन मैया सरदा के दरबार में हाजिरी लगाता लैया कहले कि माई मैया शारदे भवानी हम लाज रखिया लड़का कहले कि माई अरे वह घर में खुशी होके तरवा दोनों बेकत धाम में जाए पूजा पाठ करी रवा धोती कुर्ता पहिर ली आ मैडम जी के चुंदरी ओढ़ा दी अब बढ़िया से धूम धाम के देवी माई के पचरा के दिया मल्हार के दिया खूब रवा गाई आ देवी माई लेने से खाली झोली लेके जाए आ देवी माई के आशीर्वाद से मैं झोली भर के लेके शंकर बाबू अरे कहाँ रहो अभी तक पानी ये बारे पूजा पाठ करता मेरा हारू कार में सूतल है अकेले चिल्लाए मरत हे मैया शारदे भवानी हम लाज रखिया अच्छा लागे आ कत्ता लोग के बावरो लागे हनु जी का करे मालिकार अरे जोना समय हीरो रहनी हा उ सब जुग जवाना दोसर एक घड़ी के जुग जवाना दोसर हो गइल और या माथा पी के लइका कहले के माई सुनले बानी कि जेकरा माथे रे हाथ रखा जाला उ जीरो से हीरो हो जाला इहो सुनले बानी कि जेकरा माथ पर से रे हाथ हट जाला उ हीरो हो के जीरो हो जाला जैसे में एक घड़ी मार्केट के हीरो के बाजी के पवन सिंह खेसारी लाल प्रमोद प्रेमी राकेश मिश्रा रितेश पांडे नाना प्रकार के हीरो मार्केट में भर गइल बारे इहो लोग से पहले मार्केट में हीरो रहल के डायमंड स्टार कहाए वाला गुड्डू रंगीला हनु जी हां जी जखनी जोना समय में डायमंड स्टार गुड्डू रंगीला कहत रहे ओ घड़ी पवन सिंह रहले ना खेसारी लाल मार्केट में रहले ना सकल बलमुआ राधे श्याम रसिया लेडी सिंगर में आई तब बिजली रानी एगो औरी बार राज रानी लेकिन कहे के माई छोट मुंह बड़ बड़ाई का करी हमनी के अज्ञानी है सब उतना ज्ञान नहीं थे कि और बड़ाई करके रख हम पसंद लेकिन कहे कि मां बरलन बड़ाई से नाम ना ओराई दुनिया में कौन नाम तू ही हो
पापा याद हो चंदेश्वर जी के ताज रखिया पापा याद हो चंदेश्वर जी के ताज रखिया पैसा लिए गाँव नहीं बिहान हुई जे बोला बोले बा उनका से सधा ली अच्छा नाम नहीं के डरे है देखिए देवी माई सर्जी करब का ए समाज के पद प्रतिष्ठा बरकरार लेकिन कहली की माई ए भाई पापा याद हो चंदेश्वर जी के ताज रखिया ए मैया शारदे भवानी याद रखिया गणेश भगवान के दरबार में हाजिरी लगाया ताले को सुंदर लाए याद पर गई कबल नहीं हो कबल लाए हाजी कबल किए राजा हो ए राजा हो अरे हमरा कूलर लगा अब भाई तक कूलर से काम चल जाइए कहीं चेंज हो जाए तो हीटर लगे हीटर गरमी बेशरमी भइल बाटे हो छतबे पर चला फइल बाटे हो टका दो भिंजता रहे डोलाइए देता हो ना ए शिवनाथवा हो हमरा कूलर लगा हे का हो हे अछूता घर बबुआ पूजा छूता घर अछूता घर हां सुब्रन वंदना भैया हे के मतलब तू जाके अपना बाबूजी से पूछिए गोपाल ऋषि तरक बता दिया लड़का दरबार में हाजिरी लगावता लड़का कहले के बाबा हे बाबा गौरी गणेश के गुहार करी ले और देखिए तो कितना लोग पूजा पाठ में बेहाल बा अब बाबा बुझी जे प्रसादी लेवे खातिर बेचैन बा लइका कहे के बाबा हे बाबा सुनले वाली जहां अमंगल होला होला तलिक सा कृपा यदि गणेश भगवान के हो हो जा बुझी जो जा मैं मंगल के बारिश हो ये